तो फाइनली क्रीम धोआ गई बाटे, बाल स्ट्रेट होई तब रोड लोग देखत रहे। देखिए क्रीम धोइला से पहले क्रीम लगवला से सोच हो गई बाटे। अब एकरा के टानल जे तो फाइनली स्ट्रेट चालू बाटे। रोड लोग देख सकते हैं बड़ी जोर बोलत है पहले चलते हम खड़ा जल्दी कर। तो फाइनली सोच हो गई। अब एकरा में क्रीम लागी, ओकरा बाद से पता चली कैसे लगा करना स्टाइल में सोच गई सादा। तो फाइनली हम आ गए बनी बाल सोच करावे हमार अपन सैलून शिविया। ये सैलून है, सैलून के नज़ारा देखला। हमारा माथ में क्रीम लाग गई बाटे, बहुत ही जल्द स्ट्रेट हो जाई। और जब सोच हो जाई तो हम तारा लोग से खाली जरूर दिखाई कि हमारा भैया के कारीगरी कैसन बा। ये भैया जौन बाटे हमारे सोच करे। भैया बोल कुछ। नमस्कार। पागल आदमी है ये प्रसाद फिल्म्स के मेकअप मैन काफ़ी सुंदर मेकअप करेलन और इनके से हमारे बाल स्ट्रेट हो तटे। नज़ारा रोल उनके सामने हो कैसन लागी तनी बताएं जाए। अच्छे ले लो तरबूजा ये कर कलर का मालवा, ऊपर से करिया या भीतर से लालवा, एक के खैला के बाद देला मजा। अरे अपना मोहलिया से अरे निकल ना हो, अरे अपना मोहलिया से निकल ना हो, ले लो फल ताजा ताजा। मल हो बेंगलोर वाला मिष्टी अनेक बा, काट के खाला लगे बर्थडे के केक बा। सुना जय राम जी के नमवे ब्रांड बा, इनका तरबूजा के बहुते डिमांड बा। मल नमूना बटे छोड़ी के तू ना जा, अरे अपना मोहलिया से अरे निकल ना हो, अरे अपना मोहलिया से निकल ना हो, ले लो फल ताजा ताजा। गाना कैसा लगल? गाना प्रसाद फिल्म चैनल पे अपलोड बाटे और भाई लिखले बाटे काफ़ी सुंदर गाना बाटे, काफ़ी सुंदर वीडियो बाटे। जो वीडियो कैले बाटे मिस्टर विष्णुराज मालती चौहान। और गाना राहुल भाई लिखले बाटे बिट्टू बाबू पीवी ब्रदर। तो लोग बना रहे हमारा ब्लॉग में। बाल सो जाता तो हम दिखलाओ तनी। तो फाइनली क्रीम धोआ गई बाटे, बाल स्ट्रेट होई तब रोड लोग देखत रहे। देखिए क्रीम धोइला से पहले क्रीम लगवला से सोच हो गई बाटे। अब एकरा के टानल जेता और पूरा सोच हो जाई। हथियार रेडी बाटे, गरम होता है हथियार। अब बहुत ही जल्दी स्ट्रेट हो जाए, लगभग 15-20 मिनट के अंदर। फिर जब सोच हो जाए तब लोग से मिला तन। तब तक ले बना रही हमारा ब्लॉग में। स्ट्रेट चालू बाटे, लोग देख सकते हैं बड़ी जोर बोलत है पहले It is my no duty. It is my no duty. लोग देख सकते हैं। लोग कुछ सोच हो गई बाटे। इतना सूर्या कैसा लगत है के इनका 100 रुपये लोगे इनका वो भैया का ए सूर्या भैया का बोला तेरा काटे ये भैया बोला दाढ़ी कम बा काटे के माना वही के चल कटे में सूर्य को चलते तो भैया का पहले चलते हम खड़ा जल्दी कर। तो फाइनली सोच हो गई। अब एकरा में क्रीम लागी, ओकरा बाद से पता चली कैसे लगा करना स्टाइल में सोच गई सादा सादा वो पूरा काट टाइम मिल बाटे। शादी दे तो तो सामान देखेगा अपना फिर क्रीम लगा थे और बस से पूरा सोच हो गई। 15-20 मिनट के बाद बाल सोच हो गई। अरे रास्ते से उतरिए, सुन बकसी रास्ते उतरिए भाई। आओ सेकंड उठावा भाई। हां आओ पुलिस सामने ये देखे का बोलता बिरयानी खेबा कि खेबा बोला चलो बनावल जाओ। हैं चलो बनावल जाओ। भैया बनावल जाओ, आज बनावल जाओ का देसन बोल अभी गिटी कहां दोस्त। फाइनली बाल सोच हो गई। देख सकते हैं लोग कैसा लगा था। और हमारे भैया पहला
पूरा टेढ़ा टेढ़ा बाल रहल हटे, कैसन हो गल बा आँखी के सामने नतीजा बा। अरे कैसन लागत तनी तनी कर लो कमेंट हो, आ बगले में खड़े बड़े हमर सरवेंट हो। अरे राजा जी के हमारा बेकार चाल बा, तो हमर देवर पहुना लो बोला काल बा। तो फाइनली हम आ गए रूम पर, घर पे लोग देख सकत नहीं, लोग बाल सोज हो गए बेटे। जरा जरा करावे के होई तो हमरा से कांटेक्ट करी लो। कहाँ नंबर बाटे पता बानू, डिस्क्रिप्शन में नंबर बाटे, तुरंत हमरा लगे फोन करिए लो। जेकर कतनो टेढ़ा बाल हो कि हम सोच करवा दें। नंबर कहाँ बाटे, चैनल के डिस्क्रिप्शन में उठा लिया। देखा फाइनली चाय आ गए हमरा लगे, हम आ गए बनी अपना घरे, कोलकाता वाला घर में हमार घर है। लोग देख सकत नहीं लोगन, वीडियो का आज यहीं एंड करत नहीं। कल गाड़ी धरे तो वहाँ से लेके हावड़ा से लेके सिवान तक के वीडियो बनाई, ठीक बा। बाय बाय, गुड नाइट।